भैया भाभी चाचा चाची रउआ सबनी से एगो विनती बा, हमार सोनू भैया के सपोर्ट करी जा, वोट करी जा। जिला पार्षद से यहाँ के खड़ा बानी, खूब प्यार बरसाई जा, जीत के माला पहिराई जा। ए भैया उदौत नगर प्रखंड के पश्चिमी प्रत्याशी सोनू भैया के विजय बा। ए भैया, ए भौजी, ए चाचा चाची, फिर से विनती बा, उदौत नगर पश्चिमी प्रखंड से ज़्यादा भारी से भारी मतों से असलेट चुनाव चिन्ह क्रमांक संख्या 11 पर बटन दबाई जा। रउरे लोग के आते उतरल बानी राजनीति में, करी जा मतदान असलेट छाप चिन्ह में। रउरे लोग के आते उतरल बानी राजनीति में, करी जा मतदान असलेट छाप चिन्ह में। तनिको ना पावे हमारा दिलवा में खोट, दुआरा अइनी चाचा। तनिको ना पावे हमारा दिलवा में खोट, दुआरा अइनी चाचा। तो दिह जा सोनू भैया के वोट, दुआरा अइनी चाचा। तो दिह जा सोनू भैया के वोट, दुआरा अइनी चाचा। ध्यान रखी, संख्या 22 से प्रत्याशी हमनी के सोनू भैया के जितावे के बा, अच्छा दिन लावे के बा। ध्यान रखिए भैया, संख्या 22 से प्रत्याशी सोनू भैया के जितावे के बा और गरीबी हटावे के बा। स्लेट छाप चुनाव चिन्ह क्रमांक संख्या 11 पर बटन दबाकर विजयी बनावे के बा। करत बानी वादा जवन दिल से निभाई, निर्धन गरीब लोग के हक दिलवाई। करत बानी वादा जवन दिल से निभाई, निर्धन गरीब लोग के हक दिलवाई। सभे बराबर हमारा खातिर पड़े छोट, दुआरा अइनी चाचा। सभे बराबर हमारा खातिर पड़े छोट, दुआरा अइनी चाचा। दिह जा